स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से। आप लोग के बता दी कि रॉक स्टार सिंगर रितेश पांडे के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त नया गाना आवे वाला बा। जौना गाना के नाम बा मांगो उसी से जो दे दे खुशी से। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो चुकल बा। ई गाना के गौले बाड़े रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी और अंजलि तिवारी जी, और ई गाना के लिखले बाड़े अभिषेक भोजपुरिया जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े विशाल भारद्वाज जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 22 अगस्त सुबह 6 बजे विराट एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। ता आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल हुई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।